सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत 100 करोड़ से बेसी आदमी के कोरोना के टीका लगावे वाला दुनिया के दोसरा देश बन गेलक हे। भारत से बेसी खाली चीन में टीका लगावल गेल हे। बिहार विधानसभा भवन के शताब्दी समारोह में शामिल होवे लेल राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद अयलन। उ कहलका कि बिहार अयला पर ऐसन लगऽ हे कि हम अपन घर में अयले ही। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका राष्ट्रपति असली बिहारी हथन। सदन में बहस के गिरइत स्तर पर चिंता जतौलन बिहार के राज्यपाल फागू चौहान। छठ परब से पहिले तैयार हो जाए 1400 घाट आउ 300 से बेसी तालाब के हो जाए सफाई। मार्च महीना तक नया भवन में शिफ्ट कर जाए नालंदा खुला विश्वविद्यालय। पेट्रोल आउ डीजल के दाम दोसरका दिन फिन से बढ़ल हे। सुप्रीम कोर्ट कहलक हे कि हरमेशा लेल बंद न करल जा सकऽ हे कउनो रस्ता। महाराष्ट्र के मंत्री नवाब मलिक एनसीबी पर लगौलन हे अवैध वसूली के आरोप। शाहरुख खान के बेटा आर्यन खान के अभी 5 दिन आउ जेहल में गुजारे पड़ल। इहे मामला में अभिनेत्री अनन्या पांडे से एनसीबी कैलक हे पूछताछ। केंद्रीय कर्मचारी सभे के 3% डीए बढ़ावल गेल। पटना फुलवारी शरीफ के गुलिस्तान मोहल्ला से एचडीएफसी बैंक के पूरा एटीएम उखाड़ के ले भागलन चोर। एटीएम में 21 लाख रुपया हल। ओहियो के किसान टॉड आउ डोना स्किनर उगौलन 10 क्विंटल के एगो कद्दू। अमेरिकी पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप नया सोशल मीडिया मंच शुरू कैलका। तालिबान प्रदर्शन करइत महिला सभे पर कैलक बर्बरता। दक्षिण कोरिया देश में निर्मित पहिला स्पेस रॉकेट लॉन्च कैलक। गया जिला के कोंच आउ गुरुआ में पंचायत चुनाव के मतगणना आज हो रहल हे। मानपुर पटवा टोली के विजय जूस कॉर्नर दुकान पर गोलीबारी करके बदमाश 1.5 लाख रुपया लूट के ले भागलन। अगला महीना मगध मेडिकल कॉलेज के नया भवन में शिफ्ट हो सके है gyno ward. Sherghati railway reservation counter से अवैध टिकट बनावे 2 गो युवक के गिरफ्तार कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। पापुआ न्यूगिनी के 84 रन से हरा के बांग्लादेश सुपर 12 में जगह बना लेला। त दूसरा दने ओमान पर बड़गर जीत हासिल करके स्कॉटलैंड भी मुख्य दौर में क्वालिफाई कर गेलक। रोनाल्डो के दम पर मैनचेस्टर यूनाइटेड के शीर्ष पर पहुंच गेलक। पीवी सिंधु डेनमार्क ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंच गेलन। विश्व स्कूनर में आडवाणी अंतिम राउंड में मेहता के हरौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि फिर से कम दबाव समुन्दर में बनल है, जगरा चलते देश के कैकन राज्य में अभियो पानी बरस सका है। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लगाते। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।